हमन अभी ऊपर से नीचे उतरत हवन और ये हरे दुधावा, दुधावा के हवे आज मार्केट। और मोर गांव से यहाँ तक के सफर लगभग पड़े हवे 100 किलोमीटर। ये जो सामने घर दिखाई देत वही हरे। लगभग छत्तीसगढ़ में सब ये कार्यक्रम ला जानथे और बहुत लंबा लंबा यहाँ कार्यक्रम मन जथे, जैसे कि एमपी वगैरह भी आप मन के जाना होथे। हाँ, एमपी, महाराष्ट्र, एमपी वगैरह भी गे रहे हाबो। इसे कहाँ कहाँ तक लंबा सफर होय आप मन के? अभी तक हमन ह मध्य प्रदेश अउ महाराष्ट्र भी गे रहे हन, अउ अभी झारखंड के भी आए रहिसे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम और संगवारी हो, अभी मैं मौजूद हावं दुधावा के, दुधावा बांध म, दुधावा डैम म। आप मन जानत हो कहूँ बहुत मन हा और देखे भी हो बहुत मन हा। तो संगवारी हो, मैं आज आप मन ला लेके जवैया हूँ छत्तीसगढ़ में एक फेमस कार्यक्रम हावे कारी बदरिया करके, जेकर सिंगर हावे हमर गंगा कुलदीप जी। तो मैं आप मन ला उकर यहाँ लेके जाहूँ, उकर गाँव, उकर घर के सफर देखाहूँ। यहाँ से ज़्यादा दूर नहीं हावे, ये थोड़ा दूर पास में ही हावे, यहाँ से लगभग 4-5 किलोमीटर ही हावे। तो मैं आप मन ला लेके जाहूँ, उकर गाँव का घर के सफर देखाहूँ, उकर से गोठ बात भी करबो, कैसन घर के रहोइया ओला भी दिखाबो। तो चलो हमन आज की वीडियो शुरू करथन। वो कैमरा में मोर साथ हेबे अभी मौसा जी तामेश्वर साहू जी। ये हरे दुधावा बांध, दुधावा डैम। यहाँ से मैं होके निकलहूँ अभी साल्हे टोला के लिए। यहाँ से साल्हे टोला ज़्यादा दूर नहीं हावे, तो बने रहो। अभी ऊपर से नीचे उतरत हवन और ये हरे दुधावा, दुधावा के हवे आज मार्केट। और मोर गांव से यहाँ तक के सफर लगभग पड़े हावे 100 किलोमीटर। ये जो इलाका हरे वो पूरी तरह से पहाड़ी इलाका और जंगली इलाका हरे और यहाँ से ज़्यादा दूर नहीं बचे हुए हावे। ये हरे दुधावा, दुधावा से बस लगभग 1 से 1.5 किलोमीटर है साल्हे टोला। तो संगवारी हो, लगभग हमन पहुँच चुके हवन और सामने में ही दिखाई देवत हवे घर। लगभग हमन घर के पास पहुँच चुके हवन और ये जो सामने घर दिखाई देत वही हरे घर। ये जो घर दिखाई देत हे ये हरे अपन सिंगर गंगा कुलदीप जी के घर। तो चलो हमन अंदर चलथन और अभी गोठ बात के सिलसिला चालू। हमन अभी घर के अंदर प्रवेश करत हन और आप मन ला दिखा देत हूँ, ए पास हमर गायिका गंगा कुलदीप भी मौजूद हावे और ए पास सारा इंस्ट्रूमेंट मन भी हवे, जेला एमन कार्यक्रम म लेके जथे। तो संगवारी हो, हमर साथ भी मौजूद है कारी बदरिया जैसे फेमस कार्यक्रम के सिंगर गंगा कुलदीप दीदी। तो हमर यूट्यूब परिवार के तरफ से और मोर गांव अरमरी खुर्द के तरफ से दीदी के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। तो सबसे पहले आप ये बताओ कि आप ये गीत गायन के क्षेत्र में आहो तो आपके आना कैसे होइस हवे? सबले पहले मैं ये बताना चाहूँ कि मोर जो पुरखौती है, मतलब दादा परदादा, अउ ओमन ह शुरू से मतलब इस चीज़ से जुड़े हैं, मोर पापा, मोर भाई मन ह। तो बचपन से एक ठन रुझान रहिस हे मोरू कि जैसे कि ओमन रामायण में जाए ना, तो हमर गांव में ही रामायण टीम वहाँ जाए, तो मोला बहुत के इच्छा होए, मोला, मोर छोटे बहिनी, हमर घर सभी भाई बहिनी हमन ह संगीत प्रेमी हन, कोई न कोई क्षेत्र में गाथन बजाथन। तो वहीं शुरू से, वही छोटे हैं तब से ना रामायण में जाए के बहुत से शौक रहिस हे, तो वहीं से मोर शुरू होइस हे संगीत के सफर ह। तो आप ला ये कार्यक्रम हेवे कारी बदरिया, ओमे आमंत्रण कब और कैसे मिलिस हवे? मोला कारी बदरिया में आमंत्रण जस्ट अभी 2 साल पहली मार्च में हरे, हमारे संचालक श्री युगल किशोर भैया के मतलब कॉल आइस। अउ मोला वहाँ मतलब बुलाए गिस बरखा दीदी के थ्रू, बरखा सिन्हा, जेला आप मन जानत हो, रामायण मंच में सुने हो, ओकर थ्रू मैं वहाँ गे हूँ। अउ तब से मोर कारी बदरिया लोक कला मंच में गायन होइस वहीं जाके। तो आप मन ला कैसे अनुभव होथे सबके साथ में काम करके? मोर तो एक ठन किस्मत कहे जाथे कि मतलब वहाँ से जुड़े हों वो लोक कला मंच से, और बहुत जब मोला जरूरत रहिस हे तभी मोला वो क्षेत्र में मतलब बुलाए गिस और वो चीज़ से जुड़े हों मैं हा। और बहुत अच्छा लगथे वहाँ, अच्छा अच्छा गुरुजन मन हे, आदरणीय जन मन हे, जेमन ह मोला मतलब गायन क्षेत्र में बताथे, मोला ये ह बहुत अच्छा लगथे। लगभग छत्तीसगढ़ में सब ये कार्यक्रम ला जानथे और बहुत लंबा लंबा यहाँ कार्यक्रम मन जथे, जैसे कि एमपी वगैरह भी आप मन के जाना होथे। हाँ, एमपी, महाराष्ट्र, एमपी वगैरह भी गे रहे हाबो। इसे कहाँ कहाँ तक लंबा सफर होय आप मन के? अभी तक हमन ह मध्य प्रदेश अउ महाराष्ट्र भी गे रहे हन, अउ अभी झारखंड के भी आए रहिसे, अउ लेकिन दूरी के वजह से हमन ह कार्यक्रम के व्यवस्था के वजह से हमन नहीं जा पाए हन। तो ऐसे दूसरा राज्य से भी आथे, जैसे हमर छत्तीसगढ़ से लगे हुए हे वहाँ के। बुलावा। तो आपके जैसे कि कार्यक्रम हावे, ओमा कतना सदस्य हावे? हमर कार्यक्रम में कुल 45 सदस्य हावे अउ साउंड वाले भैया मन से लगभग 50 झन तो होबो हमन ह सदस्य पूरा। तो ऐसे रथे ना कोई खास कि जेला देख के हमन ह गीत गायन वगैरह कुछ भी जो भी हो सीखथन, तो आपके ऐसे कोई खास हावे? हाँ, मोर खास मोर दादाजी रहिस अउ मोर पिताजी ला मैं कलाकारी क्षेत्र में जात देखे रहे हूँ। वो नाल के वादन करे अउ कभी-कभी छोटे-मोटे भजन भी गाए। अउ ओकर बाद से मोर भाई, बड़े भाई हे संदीप कुलदीप, ओकर से मैं ह बहुत रुझान आइस हे कि हाँ, महूँ ओकर साथ जाते हूँ अउ गाना गाते हूँ, ऐसे करके। तो मोर परिवार से ही मैं ह देखे हूँ अउ सीखे हूँ। तो आप प्रॉपर हरो कहाँ के, एला बता दू। मैं हरों प्रॉपर ग्राम सालेटोला, जिला कांकेर अउ छत्तीसगढ़। जी, तो आपके माता पिता के बारे में दर्शक मन जानना चाहथे, ओकर मन के बारे में बता दू। मतलब मोर माँ पापा ज़्यादा हे नहीं हे, खेती किसानी करथे अउ नॉर्मली से हमर हे धंधा हे। नाम बता दू। अच्छा, माँ पापा के नाम, पिताजी के नाम श्री अशोक कुलदीप अउ माँ के नाम श्रीमती कुमुद बाई कुलदीप। ठीक है, तो जैसे कि आपके कार्यक्रम वगैरह चलथे, तब तो आप ओमा बिजी हो जाथो, ओकर अलावा आप अउ कुछ करथो? हाँ, मैं कार्यक्रम के अलावा अउ हे मोर एक ठन छोटे शॉप हे ब्यूटी पार्लर के, जहाँ मैं ह पार्ट टाइम जाथों। जब कार्यक्रम नहीं जाऊँ तो मैं ब्यूटी पार्लर में अपन काम करथों। जी, और आपके अध्ययन अध्यापन कहाँ तक होए हवे? मैं अभी ज़्यादा तो नहीं, बीए फाइनल ईयर तक करे हूँ बस, अउ पार्लर कोर्स करे हूँ, वही काम ला भी करत हूँ फिलहाल। तो संगवारी हो, आप मन ला मैं मिलाए हवों गंगा कुलदीप दीदी से, और आप मन तो लगभग सब जानथो और ज़्यादा कुछ बताए के जरूरत नहीं। और आप मन ला एक चीज़ और बतात हूँ मैं, दीदी के एक ठो यूट्यूब चैनल भी हावे, जेमा कहीं भी ट्रेवल करथे, ओला आप मन के बीच शेयर करे के कोशिश करथे। का नाम से हावे आपके चैनल के नाम, बता दूँ? मोर चैनल के नाम है गंगा कुलदीप सीजी सिंगर। तो संगवारी हो, आप मन चैनल के लिंक ला मैं डिस्क्रिप्शन में दे दूँ, आप मन जाके चेक जरूर कर लू एक बार। और आप मन कुछ दर्शक मन से बोलना चाहत हव? मैं ये बोलना चाहत हूँ कि अभी जितना भी उभरता कलाकार हे और जेमन यूट्यूब के माध्यम से अपन कला प्रदर्शन करथे या फिर नया नया यूट्यूब चैनल बनाथे और फिर अपन कलाकारी दिखाथे, ओमन ला आप मन जरूर सपोर्ट करो। और ज़्यादा अभी अधिक से ज़्यादा हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ल बढ़ावा देव, काबर कि अभी ज़्यादा से ज़्यादा फुहड़ता गाना मन के बहुत ज़्यादा वो होवत हे, तो ओला आप मन कम करो और हमर छत्तीसगढ़ी संस्कृति, कर्मा, ददरिया, ए मन ला बढ़ावा देव। और ज़्यादा कुछ नहीं कहूँ संगवारी हो। तो दीदी, आप ला जैसे कि कार्यक्रम में जथो, तो आप मन ला कोई एक गीत जेकर सबसे ज़्यादा डिमांड करत होही पब्लिक मन ह, ओला सुना देते। मतलब हमर लोक कला मंच में वैसे तो फेमस हे गोरी तोर सुरता हे, और हमर टाइटल सॉन्ग हे कारी बदरिया के, और एक मया के चिन्हा हे, ओला मैं आप सब ओला सुनाए के कोशिश करत हूँ। जी, जी। ये मया के चिन्हा राजा राखे रइहौं, राखे रइहौं दिल म गा। ये मया के चिन्हा राजा राखे रइहौं, राखे रइहौं दिल म गा। मोला आही तोर सुरता, मोला आही तोर सुरता, हाँ सताही तोर सुरता, कइसे आहूँ गुरुर म गा। ये मया के चिन्हा राजा राखे रइहौं, राखे रइहौं दिल म गा। चलो, कोई दूसरा गाना? डोंगरी पहाड़ तोर गाँवे के संगी, मन ला मोर कइसे मोहि डारे ना। ले चल मोला तैं तोर मया के गाँव रे, सपना तोर संग संजोई डारेंव ना। रुख राई जंगल झाड़ी सुख के छाँव रे, रुख राई जंगल झाड़ी सुख के छाँव रे, अंतस ला मोर घुरोई डारे ना। डोंगरी पहाड़ तोर गाँवे के संगी, मन ला मोर कइसे मोहि डारे ना। ले चल मोला तैं तोर मया के गाँव रे, सपना तोर संग संजोए डारेंव ना। बहुत बहुत धन्यवाद दीदी। संगवारी हो, आप, मतलब, हमर भैया हे एसके गजपाल जी यूट्यूब चैनल, आप ओमे जाओ और ओला लाइक करो, सब्सक्राइब करो और मया दुलार बना के रखो और भैया के वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। बहुत बहुत धन्यवाद दीदी। तो संगवारी हो, आज की वीडियो बस यहीं तक। अगर वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो ताकि कोनो भी वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहले पहुंची आप मन तक। मैं मिलता हूँ आप मन से कोनो और दूसरा इंटरेस्टिंग वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय जोहार, जय छत्तीसगढ़।